महाराज की जय। आप सती सगुणा माता की, पंढरीनाथ भगवान की जय। वीर बजरंगबली हनुमान जय। चारी रामराव महाराज की, गुरु प्रेमदास महाराज की, गुरु विजयानंद महाराज की। जग थाळी भाया रे हातेर से। ए, जग थाळी भाया रे हातेर से। ए, जग थाळी भाया रे हातेर से। जग थाळी भाया रे। सेरे अनमोल भाया बतायो। भाया सरसी खोळान गदायो। वाळी आपले ही। जग थाळी भाया रे हातेर तो। सेरे अनमोल भाया बतायो। भाया सरसी खोळान गदायो। वाणी आपले ही। ए जग थाळी भाया रे हातेर से। झांझ थाळी भाया रे हातेर छ। ओ नगराप ठोणी सतेर छ। ओ नगराप ठोणी सतेर छ। वा, वा। हमार प्रत्येक भजना केरे सारी गोरमाटी हम क्यों करा जागी सेवा भाया भाटारो नगारा वजायो। हा, हा। धुड़े सिरा बणायो। वा। पानेर काकरी, पानेर झांझ, काकरी झांझ वजायो। वा रे वा। अन सेवा भाया केलागो, फाटा फिटारो काई मार गोरमाटी जमा कोनी केलागो, कलियुगेर माई खूप कलोळ माचेवाळो। हा, हा। पछ हाई नगारा थाळी आपणेन तयार करन मेलगो। पछ येन कूं वजावतो, कूं रकाडेतो, वजावतो, बंद पाडतो। हा। पछी तमार हमार हातेर माई छ, तमार हमार हातेर मा। सेवा भाया केलागो सत्यती वजाव। वा, वा। सत्य पतेती वजाव केलागो ना। वा रे वा। मत वजावो दिशा पारी मा। मारो भायारी वारी मा। वजाय वाळो भला मातेरो से। ए झांझ थाळी भाया रे हातेर से। येन वजाव केलागो। येन मत वजाव निशा पाणी मा, सत भरो भायार वाणी मा। कोनी काई? अतरा सेवा भाया केन चलेगो। जर केताई जर हम न मानते भिया, निशा पाणी मा जर वजाते भिया, तो संत केन चलेगो, येन बना मातेरो समजो केलागो, बना मातेरो। अतरा केतानी हमार भजन्याऊन लाज वाटरी कोनी। गांजा पियोसी, दारू पियोसी, भजन बोलरे कोनी। अहो, एक भजन म्हणजे एक हमारो व्यवसाय वेगो छ, धंदो वेगो छ, धंदो। चार पैसा मळच करताय हम जावाचा। पण हमार समाजेन काहीतरी हमार कंती मळी चाय। आणि समाजे कंती आपणे भजन्यान बी काहीतरी मळी चाय। ए उद्देशेती भजन छ। नाहीतरी काही बी करेलो भजन छे चा। हा। कोनी काई? करतानी। अतरा भास्कर कनीराम राठोड म्हणून सांगतो 21 रुपया, पंचफुला भास्कर राठोड 21 रुपया, आरती केशव राठोड 21 रुपया, युवराज केशव राठोड 21 रुपया, सौराज केशव राठोड 21 रुपया। वा, वा। चालू भजन सुरुवात। धन्यवाद। हा, हमार आई भायारो पुजारी, ए पोंडुळ तांडेर गोविंद महाराज समिती 21 रुपया सप्रेम भेटी, मारो धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। कोनी काई? अरे वा। कारण केच, ए जते तारी छ रे बराबर। ए जते तारी छ रे बराबर। जते तारी छ रे बराबर। ए जते तारी छ रे बराबर। जते ताणी छ रे यम रामा, वते ताणी झाले तम हमा। वा, वा। कोनी काई? हा। एक दन जावाचा येर भरोसो छेनी। वा। संत केलाग, नको नको मना गुंतू माया जाळी, आहा। काळ आला जवळी ग्रासावया। अरे वा। ए माया जाळेम गुता गुतान पडरे छा। आहा। कोनी काई? वा। ए माया जाळेम गुतान पडरे छा कथानी। एक दन काळेर उडी पडेवाळ छ। वा। पण ये माईती छडावाळो कोई छेनी, छडावाळो कोई। जते तारी छ रे जते ताणी छ रे यम रामा, वते ताणी छा तम हमा। वा, वा। वला जाये जीवने जोत। हा। से छुटेवाळ गणगोत। वा। अब हमा शेषराव भाऊ से गणगोत, बेटा, बोडी, नाती, पोत। हा, हा। से भाऊकी लोक ये तांडेवाळ छुटगे, से शेजारी पाजारी से चलेगे। वा। हो? करतानी संत केला, कहता कबीरा ये न लगावो गुनिया। आप मुये पीछे डूब गई दुनिया। वा, वा। आज ओर भाव सारी दुनिया डूबगी। आज आपणे तांडे माईती आपण केरेचा एकच माटी चलेगो भा। वा, वा। पण ओर भाव से दुनिया डूबगी, दुनिया। पण ताई हाई भजन सांभळतानी हमारे से सूरज भाऊ करम तांडा वोने समजू 21 रुपया सप्रेम भेटी, मारो धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। करताय घ्यायचा। जते तारी छ रे जीवा। एकमेकेला आहे दो किंवा। उपकारेरो कर जाओ। जते तारी छ रे महाराज। जते ताणी छ जीवेम जीवा, एकमेकेर आहे दो किंवा। किंवच कररे कोनी हम, दया मयाच कररे कोनी। अरे आज देखो जगेर माई भाई भाईरो प्रेम छेनी, भाई भाई एकमेके मया छेनी। कोनी काई? पण बाकीरे काई मया करेवाळ छो तम। हा? एक जागा दी भाई रे, दी भाई विठ्ठल। पण दी भाई रे, दोई भाईनी एक एक एकर खेत र। तसे एक बात पूछू। भाई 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 कू रहायचं? कमीत कमी भाई भाई माई तरी एकी रहायचं। जना नानक्या भाई घरे माई वाया नातरा र, थोडी वाया नामेलती। अन मोठे भाई चार बालबच्चा जादा र। जना सेन खेते माईती घरेन जाय दिनो, खेते घरेन जाय दिनो। अन मोटो भाई काई किदो, मार भाई किला सवार वाया नातरा दफा। हमार बाई मनक्या मुंडा जर काई कमी ज्यादा देना के तो वाते कमी ज्यादा हे जाव तो बाई मनक्या पेटे वाते सपा देनी। जरा सेन खेते घरे जाय दिनो। अन मोटो भाई ओर घोर खुबडी माईती 100 पुळ्या काढतानी नानक्या भाई खुबडी घालगो। वा, वा। घालगो। अन घरे चलेगो। जरा एक दन चार दन पाछ पडगे, एक दन नानक्या भाई केलागो। काई केलागो, मार भाई चार बाल बच्चा ज्यादा छ केलागो, न जाणे एकल मार भाईन साल भरो अन्न पुरो कोनी केलागो। पण ओर नानक्या भाई ओर खुबडी माईती 100 पुळ्या काढन मोठे भाई खुबडी घालगो। अरे वा। हाई केरीच मालम फेरी, केरीच मालम। जरा एक दन लगाय हालर, हालरे माईती मिसले माईती घऊ काढे, दोई भाईन ओतराच ओतरा घऊ हियो। वा, वा। जना मोटो भाई केलागो, नी रे फलाण्या, म तार घऊ खुबडी केलागो, 100 पुळ्या घालगो तो केलागो, मळखांड घऊ तोन आगाव हेर। वा, वा। जना नानक्या रे ताई केलागो, भिया तू कना घालो तो केलागो। आपण घऊ काढे रे आंगे एक चार आठ दाड़ीन घालो तो केलागो। वा रे वा। भिया, मार घऊ खुबडी माईती तार चार बाल बच्चा मारे पेक्षा ज्यादा खावाच कताई म काढतानी तार खुबडी घालगो तो केलागो। वा। कताई ओतराच ओतरा घऊ हियो दोई भाईन, हेनु भाई भाई रो प्रेम रे चाय, भाई भाई रो प्रेम। कोनी काई? गुरु प्रेम दासेरो विसारो, से सुट जाए को पसारो। हर दे बारे दो राम नाम। हे दे तारी सरे राम। एकमेकेती कोनी रिसावा। शिवा केरो धावो दिसे धाम। हे दे तारी सरे राम। जते ताणी छ रे तम हम। जते ताणी छ रे एम राम, ओते ताणी छ रे तम हम। बाकी कोई छेनी रे, आज शिशिराव भिया हमार माईती चलेगो। अब वो ए मळार माई बलाय को तो आवच काई? आवाळो छेनी, आवाळो। हे भजन सांभळतानी अशोक साहेबराव पुन्नाजी चव्हाण, रेवा रामनगर तांडा मातपुरी, ये हमारे भाई समुती 51 रुपया सप्रेम भेट दिनो, धन्यवाद, धन्यवाद। आज ये तांडे माई शेषराव भ्या चलेगो, आज कतरा 16-17 दन वेगे कताई के, कोनी काई? आज वो बीर बाल बच्चा, बेटा, बोडी, नाती पोत से, भाऊपूर लोक से, वनवासी छ, वनवासी। कोनी काई? आपण कतराई बी तरी काई बी करू कर्या रात भरो। वा, वा, वा। तो बाबू होटावाळो छे, होटावाळो। हाय भजन सांभळतानी दिगंबर विठ्ठल राठोड, ए मार पोते समुती 21 रुपया सप्रेम भेट दिनो, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। करताय केच। आजू बाई, ओ मालकेर जीवे पर काई काई ना एक थाट किदी विये। आजू मालकेर जीवे पर काई काई शान ना किदी विये। हो। आजू छेनी, आज 17 दन वेगे वो बाई उदासी, जो बाई उदासी। मोरा मोरा गिरी रे सगाओर पतिया। हे मोरा मोरा गिरी रे सगाओर पतिया। वा मेरे भाई, हे बाबो उतर बोला। मोरा मोरा गिरी रे सगाओर पतिया। आहा। हा, नंगारा नंबर 1 माटी वजारो करतानी संतोष शेषराव राठोड, वणी समुती 51 रुपया सप्रेम भेट दिनो, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। किदी रे सिणगार पतिया। बानो उतरगो तारो। आज वो बाईरो बानो उतरगो। मालकेर नामेरो जे बानो होतो दिले परिया। आज वोर बानो उतरगो। आज वो बाई देखो तम, वोर मुंडे सामु देखो, वोर चेहरो देखो तम काई छ। आओ। हा, हा। ऐसे भगवाने हातेर खेळ छ भिया। आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। अहो, मरे सरीको भाऊ होतो काई? कोनी वेतो। पण भगवाने मने माई आव जाय पर। आणि विठ्ठल वतरीच वात आपल्याला कळे कोनी दिनो। ही मौत हाई चीज काई हाई, हाई वात आपल्याला कळे कोनी दिनो। मी तो शेष सत्ता आपल्याकडे ते बोलू। वतरीच वात दिनो कोनी। वो वात मरेस नाही ती आपल्याला कळेनी। वो वात आपल्याला 18 वर्षे बापेरे घरे। 82 वर्ष फरी तारे लारे। अरे भाई वा। हे आबा छुटी जावो परिवार। हे बालो उतरगो मोरा मोरा किदी रे सरा। कोनी काई? धर्मपत्नी केरी, धर्मपत्नी। वा, वा। 18 वर्ष मार बापेर घर मरी। कुंवार पणे माई 18 वर्ष बापेर घर री, तार सोबत मारो नातो जोडा नाखे मारी याडी बाप। वा, वा, वा। हो। मारी याडी बाप नातो जोडा नाखे। ना 82 वर्ष म तारे लार आयुष्य काढे सारू म तारे सोबत आई। हा, हा। हो। तू मन आदेर माई छोडगो, आदेर माई। कोनी काई? मन क्या 100 वर्ष उमर छ, 100 वर्ष माहिती, 18 वर्ष बापेकन काढी, आणि 82 वर्ष म तार लार आयुष्य काढे सारू, बिताय सारू म तार लार आई। तू मन छोडन चले गो, छोडन। मोडा मोडा किदी रे कारण धर्मपत्नी आकाश करण रोज मालके सारू नानक्या नानक्या लार बालबच्चा रेगे, नाती पोत बेटा बोडी से वनवासी करण चले गो ये घरे माहिती। पुला बलाय को तो आवाळो छेनी, आवाळो। कोनी काई? मोडा मोडा किदी रे साळा जनाबाई रोवा धारो धारा। मालकेरो तुटा गो आधार। अरे भाई वा। या बा छुटी चालो परिवार बजिया। हे बालो उतर गो तारो। मोरा मोरा किदी रे सारा। आज वो धर्मपत्नी, आज वो मोठा काई केतो विये, वोर आत्मा काई केरो विये। आओ। कोनी काई? करतानी। याडीना छोडी मारे बापेला। बापेन छोडी। ए ससरा भ्या सारू। हा, सेन छोडी। याडी छोडी, ओर बापेन छोडी। भाईबंदे। ओर भाईबंदे सेन छोडी। छोडी। तारे सारू आयुष्य बिताये सारू तार लार आई। वा, वा। पण शेवट भगवान लेगो कोनी रे। आणि शेवट भगवान ले जावो छैचा। अब वेस्टर्न पाई हमार समाज अधीन छ। अब हमार भीमराव महाराज के, पण ये वाते खरी वाते केगो तो लोकून हमार पटेनी, समजेनी, करतानी बोले चाले लावे तो निरा मारा। सेना बोलेना, चालेना, तांडेमा फरेना, सारी शेजारी पाजारी मिठो टांग रेवाळो मनख्या। संत केला, जो आवडे जनासी, तो आवडे देवासी के। जो देवासी, जो आवडे जनासी। तमने खाणो आचो आवडत नी? जसो वोन बी जे आचो मनख्या तो ऊ मनख्या वोन आवडत, ऊ मनख्या वोन। करताई संत केला भिया, काहीतरी आपलं हित व्हायचं आहे भजने कंती। आपुलिया हिता तो ऐसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। धन्य माता पिता तयाचिया। आपलो हित छे एर माई। आंगडे आपलो हित व्हायचाय, जेर बाद बाजरेरो हित व्हायचाय। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। त्याचा हरिख वाटे देवा। कुळी माई कन्या किंवा बेटा, बेटी किंवा बेटा एक सात्विक वरती जन्मेन आयचा। कार्य करन चलो जाओ तो याडी बापेर नामेन धन्यता मळत, धन्यता। वा, वा। देखेवाळो आताच छ। एक लकरो छ। लखेवाळो आताच छ। हा। गुरु प्रेमदास महाराज सावित्री केन चलेगो सेन मालम छ। वा। हा? कती जावत रे, कती जावत, कती काई छेनी केलागो आताच छ। छे, आताच छ। तम समुद्र परत चलेगे तरी बी काई छेनी, वर रेगे तरी काई छेनी। हा। तम हम जसो वाग्या, तम हम जसो रिया, वा, वा। से आताच छ केलागो, से आताच छ। आव तू पामणिया, जाव तू पामणिया, आताच भरीत रे हाट केलागो, कती काई छेनी, कती काई। करताई एक उपराती सूर्यनारायण देखरो छ, हेटेती धरती छ। एक देखरो, ओरे सारू देव एक आखी वगाडन रंग देखछ। कोनी काई? ओला फूले लाई वगारो दा। आचो रेवाळेन आचो रखाडछ। वा, वा। आचो वागेवाळेन आचो रखाड। आहा। ओरे सारू देव एक आखी वगाड। वा, वा, वा। आचो वागेवाळे सारू। वगाडच महाराज। हा। हा। एक दाडा हमार गुरु वैर्य रामराव महाराज मार सपनेमा आये, भास्कर महाराज। आये, आये। म केलागो एक दन वात महाराजेन। वा रे वा। पण काई करणो, तुकाराम महाराज भजन छ, आंग देखू तू तो लार दिसेच, पण गाडी कत जान रुकच। कोनी काई? माया संसारे माईती आपणेन छुटे देरो कोनी। भाई मन कते एक पल घडी माई पंढरीन जाणाव, आळंदीन जाणाव, पोहरादेवीन बालाजीन जाणाव छू। पण माया सदरे देईनी। कोनी काई? महाराजेर घरन एक दन जायूं करताई खूब म आठवण करो तो आज 6 महिना जाणो होगो महाराजेन केतानी। पण मारो जाणो हेनी, मारो जाणो। ओरे सारू देव एक आखी वगाड। आपण जसो वाग्या वसो भगवान इच्छा पुरावच। तम आचो वागो, भला वागो, आपण जसे से भावनाती वाग्या वसो भगवान इच्छा पुरावच, इच्छा पुराव। एक बेगरो, एक लगरो। भला केवाळेला किदो भिया, हा, भला केवाळेला देखो भिया हाल। खेकडाती पिसावो ना करवेती बोला। ओर जागे रे जागा चिरारो जा। ओर जागे रे जागा चिरारो जा। भला केवाळेला, भला केवाळे देखो भिया हाल। शेकडाती पिसावर गर्वेती बोल। जरा खान जरा आचो एलमान जर ठीक ठाक वेगो। अंगरो कवडाई रे तो ओर किंमत करेनी। ओर किंमत करेनी। आओ, कतारीन। ओर जागे रे जागे जिरावत भगवान। थोडा दाणे सारू, देखे सारू, तू देखे सारू छ। पण सत्य एक जाग कधी नाही ढकेवाळो थोडी, ढकेवाळो। गरिबी लेताणी काई जिरा लागो खेतना। तारे दोरे ता कोनी किदो रे इजाता। भाई बोल। ओरा, ओरा वाटे पा गटडी बंधारो सा। मेरो भाई मेरे बदले मा बेगारो सा। गरिबी लेताणी काई जिरा नाको खेत। श्रीमंत मनक्या गरिबी माई आवगो को तो भारी दुःख वाटच। वा, वा। आणि श्रीमंती माईती, गरिबी माईती श्रीमंत जर हेगो तो काई मनक्यान अक्कल आव जाच आणि काई मनक्यान अक्कल आयेनी। अंगेर मनक्यान किंमत करेनी। हा, पिसार दोरे पर कोनी किदो रे इज्जत। अंगेर कसी मनक्यान इज्जत किदो कोनी। करताईन ओर वाटे पर गटडी बंधावल भगवान। ओर वाटे पर गटडी बंधारो छ। जेरो फळ जेर पदरे मा फेकरो छ, जेरो फळ पदरे मा। कोई सोर हवेली मारी। कोरे उन्हाळे मा। हा। तेरो फळ जसे जसे कर्म करिया वसे फळ भगवान नाकेवाळो जे जेर पदरे मा। पचा बात से बेटे तो मारे पेक्षा वडील धाडील बी छे, नाक्या मोठे छे से। मारी याडी भेने बाप भाई से छ। पचा बात दियांग भा। चले गे तो को चले गे। लार तम हम रेगे छा। पचा कुणसे हसाबेती तम वागो छो, कुणसे हसाबेती रोचो। देर जोगो विचार करतानी वागो, विचार करतानी। अरे, अरे, सेवा भाया। अरे, पुढेलाल आदी माया। लिबत नळेरी घेरी छाया। एक वेळा हो दो या दोन सेवा भाऊ। गोर तारी वाटे जोवार आए। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, तपेचारी रामराव महाराज की। ये तो माफी मागू छू भाषेन। म काई मतलब पंडित लेख शिक्षणेवाळा मनक्या छेनी, पोथी पुराण वाचेवाळा मनक्या छेनी। एक साधा भजन्या तो तमारा भजन सांभळते, तमारा भजन बोलू छू। एक सुंदर असो भजन हमारे शिवाजी महाराज काढो, म पेलो भजन बोलो तो। असे भजन हमने पाठवते ते बापू, तम हमारे गुरु बंधू से। अतरा बोलतानी सेवा समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।